दो ठन बिलई आपस में दोनों अच्छा संगवारी रिहिस। ओ मन साथ में खेलत कूदत बात करत रिहिस अउ भोजन खोजे बर साथ में निकलत रिहिस। एक दिन भोजन खोजत खोजत बहुत देरी हो गे, तब भटकत भटकत ओ मन ला सिर्फ एक ठन रोटी दिखाई दिस, जेमे एक ठन बिलई ह झपटा मारिस अउ खाए बर मुंह में डालनेच वाला रिहिस। तभे दूसरा बिलई ह आके टोक कर बोलिस, "अरे, ते अकेला अकेला कइसे रोटी ला खा सकथस? हम दोनों झन साथ में रोटी ला देखे रहेन, एखर सेती हमन ला बांट के खाना चाहिए।" पहली बिलई ह ये सुन के रोटी एक टुकड़ा तोड़ के दूसरा बिलई ला दे दिस, लेकिन ओ टुकड़ा अब्बड़ छोटे रिहिस, जेला देखकर ओ बिलई ला बेकार लगिस अउ ओ किहिस, "ये टुकड़ा तो अब्बड़ छोटे हे, ते मोर साथ बेईमानी करत हस, तोला रोटी बराबर टुकड़ा में तोड़ना चाहिए रिहिस।" ये बात में दोनों बिलई संग झगड़ा हो गे। उही समय मोनू बेंदरा जावत रिहिस। मोनू बेंदरा ह दोनों के लड़ाई ला देख के कारण पूछिस, त बिलई मन ह ओला सब कुछ बता दिस। मोनू बेंदरा ह बोलिस, "ये बात ला लड़ाई करे के कोई जरूरत नहीं हे। तुमन किहू त मोर पास एक ठन तराजू हे, जेखर से मैं रोटी ला दू ठन बराबर हिस्सा में बांट दूहूं।" बिलई मन मान गिस। बेंदरा ह तराजू निकालिस अउ तराजू के दोनों ओर रोटी के एक एक ठन टुकड़ा ला रख दिस। भूखे बिलई मन ह बड़ा आस से बेंदरा तरफ ला देखत रिहिस। बेंदरा ह जानबूझ के एक तरफ बड़े टुकड़ा रखे रिहिस अउ दूसरी तरफ छोटे वाला टुकड़ा ला रख दिस। फेर बेंदरा ह बोलिस, "अरे, ये का करत हस? एक टुकड़ा ह दूसर से बड़ा रिहिस, चलो मैं येला बराबर कर देथों।" अइसने कहिके वह रोटी के बड़े वाला टुकड़ा ला तोड़ के खा लेथे। फेर दूसर टुकड़ा पहले से बड़ा हो जथे, तब बेंदरा ह ओला भी बराबर करे बर फिर बड़े टुकड़ा ला तोड़ के खा लेथे। अइसने चलत रिहिस अउ बेंदरा ह बराबर करे के चक्कर में रोटी ला तोड़ तोड़ के खात रिहिस। जब रोटी के बिल्कुल छोटे छोटे टुकड़ा बचथे त बिलई घबरा कर किथे, "अरे बेंदरा भैया, ते काबर परेशान होत हस? ये रोटी ला हमन ही आपस में बांट लेथन।" बेंदरा बोलिस, "ठीक हे, अभी तक जतना मैं मेहनत करे हों, ओखर मेहनताना तो लगही ना।" अइसे कहिके बेंदरा ह बचे रोटी के टुकड़ा ला खा लेथे। बिलई मन देखत रहि जथे। अब ओमन ला एहसास होथे, हम दोनों बिलई के बीच में तीसरा ह ओखर फायदा उठा लिस अउ ओमन ह आपस में निर्णय लेथे कि अब हमन ह कभू झगड़ा नइ करन। कहानी से सीख, दो बिलई अउ बेंदरा की कहानी से ये शिक्षा मिलथे कि हमसे मिलजुल के रहना चाहिए, नइ ते आपस में लड़ाई के फायदा कोई दूसर मन ह उठा लेथे।